चल चल बैठने, लेट को जी कर रहना है। कहाँ जाए था रे? आवा ही जरा बोध गया से बाजी, ट्रैक्टरवा के चबिया अलवारिया पर रखल हो, आई तो ड्राइवरवा तो जरा दे दिया है। यही खोजा है चांदवा कि हमरा शहर बाजार खूब घुमावे। तब घुमावे न भाई, और कोई माना कैले है शहर बाजार घुरावे, दिल्ली बम्बे घुरावे। दिल्ली बम्बे घुरैते निर्बंसा वाली के सब तो ले दे के बैठा देलकै। लागा है दीना मौग मेहरारू में मेल मिलाप हो गेल है जी। देखे था गाड़ी बैठा के कहाँ तो ले जाइत है। ओहू बेचारा अब कितना दिन रुसल रहा है, देख देख के सोच के कि लाव अब कंधा में ढोल में रहाइए गेले तब बजैले सीधे। छौड़ी मार कहा हलै कि हमरा नहीं मन है, नहीं मन है, एको पैसा नहीं लगावा है, और देखी तो कैसे सट के बैठल जा रहले है। अब मौग मेहरारू है ये अथी त साट के बैठे चाहे हाट के बैठे, तोरा काले दर्द हो रहा है। लेकिन एहू मेहरारू 6 महीना ने पूरा परिवार के फेन छोड़ाइए दिल के है, यारवा से दोस्ती तोड़वाइए दिल के दीना के। छौड़ी जारिये गो से है बदमाश, अभी कहाँ सुधार के है, जौन सुधार देते न दीना के कि अंगुरिया के इशारा पर नाचे पड़ते दीना के नाचे। नचावे ने बहिन के ऐसन तो एकर घर में खोजते हले और भगवान दैये दिल के। ससुइया के सुरुचिया खुथे ने तब हमरा माँ जावे, बड़ी चला है चौआ पर लाद दे करके। अभी ढूकले है ताहिना से तो भातरे के सुधार रहले है, बुढ़वा बुढ़िया के तो फेन छोड़ाए ते फेन। तू देखिया है ना जौन छौड़ी बिगड़ल है। देखी हमारे ही अरवा विदेशी बहू के घर है, कहनो देखनी हाल। बाप रे बाप, ऐसन घर बनैले हथी जी, त लागा है राजा महाराजा के घर है। त तोरा का लगे था कि छोटा मोटा आदमी है, 4-5 लाख रुपया के महीना कमा है। लगा दिनवा छौड़ा मेहरारुआ के बैठे ले जाइत हले ना, वही ने हलै। हाँ, दिन में हले लगा मेहरारुआ के लेके जाए थे कहाँ तो। यही खोजबे कराए, उ फॉरवर्ड लड़की है कि हमरा गाड़ी पर बैठा करके घुरावे फिरावे शहर बाजार। घुमावे न तक घुमावे न, ओकरा कोई माना कैले है, लेकिन लड़ा है काहेला? लाड़ा है, ओकरा दिमाग में माइनिया भरा गेले हल कि हमर मर्दानवा यरवा ही काहे जा है, का बात है भाई, और गांव घर भी बिगाड़ दे हल थी। अब देखी दिनवा के अपना यहाँ आवे ला मना कर देली ते कैसे दोनों लपटाल जाइत हथी। गोड़ फूटा बोला है कैसे, तोरो मजाक करे के लगा हा, बेटो पुतोया से मजाक करही, अपन मांग मेहरारू है हथिन त जाइत हथी अपन सट के बैठल। मजाक कोची कराई, आजकल के मेहरारू यही खोजबे करा थी कि हमर मर्दाना गाड़ी पर बैठा के शहर बाजार घुरावे, चाउमीन चाट छोला खिलावे, साड़ी खरीदे, सोना खरीदे, एकरे में खुश रहा थी, और नहीं कर ही तो वही लड़ा थी। सब मेहरारू का ओइसने होवा थी, तोर बेटवा तो पुतोहिया के छोड़ के 6-6 साल विदेश रहा हो त कैसे रहा, कोई कोई खदामड़ निकालिए जात ही की। चाचा, आज बड़ी कस के हमरा माथा दर्द देते है, देखा तो बुखार तो नहीं लग गेलै? नहीं, बुखार नियन तो नहीं लग रहा, हाथवा तो एकदम ठंडा हो। लगा भीतर से बुखार लगल है चाचा, हमरा मिजाजे नहीं ठीक लग रहा है, घरे भी हमरा बुखार लगल करल करा है ने, ऊपरे से पता नहीं चलल करल करे। ता जाए न बाबू, आगे मोड़वा पे एगो मेडिकल है, माथा दर्द दे रहल तो दवाई ले लेने का दू खुराक। खाली दवाई लेवे से नहीं ठीक होते चाची, लगा सुई दवाई भी लेवे पड़ते, पतला पैखाना भी हो गए 3-4 गो। कौची पैखाना आपको हो रहा है जी? हाँ मालकिन, पतला पैखाना भी होए थो, तबीयते न ठीक लग रहा है अंदर से, लगा कोई ताकते न चल रहे है। ऐसा बात हो तो जो आगे मोड़वा पर डॉक्टर हो, बढ़िया सुई दवाई ले ले, आगे दे दे 100-200 रुपये, जा करके दिखा लेते बढ़िया से, काम धाम के टाइम है। बस बस, हम यही तो खोजते लिए। वाह चचा, तोर लंबा उम्र होवे। सोचा ही कोची ठीक हो जी, मैं जवान लड़का अभी यहाँ कोची हो तो तोरा रे राते पुड़िया ज्यादा खा लेनी हल्का। नहीं चाचा, ज्यादा कहाँ खेलियल, 4 पूड़ी तो खेबे खेलियल, चाची तो खिलावे थले। काय पूड़ी खेलियल चाची? ज्यादा कहाँ खैनी रे, 4-5 पूड़ी खैनी हल, गर्मिया से ऐसे हो गलो रे, देखें कैसे उमस गर्मी कर रहा है, नहीं पचलो लगा। ला खुदरा ना हो, 500 रुपया हो, बचतो ता घुरा करके ला करके दे दी है, गाड़िए से चल जाना, तुरंत देखा करके चल है। हाँ गाड़िए से चल जाइए मालकिन, बड़ी कस के माथवे दर्द देत है। गाड़ी में तेल हवा ना, काहे कि एन्ने ओन्ने बाट बाजार जाइला होवल करल करहो। तेलवो ना होते मालकिन, लगल लेवे पड़ते की। अच्छा जाए ने डॉक्टरवा से देखा करके जे बचतो से तेलवा भरा लिया, काहे कि कल खाद भी लावे ला हो 2 बोरा। ठीक हो चचा, आवा ही तुरंते। हाँ बोला। काहे थी और सब ठीक है सर समाचार बाल बुतरू? हाँ सब ठीक हो, बाबू गेल हो स्कूल। ठीक हो त रखा हो, जाए थी ड्यूटी, फिर करो संझा के। आओ दिनवा देने के साथ समाचार ठीक है कि फिर लड़ाई झगड़ा होवे थे? अब हमरा का पता, दिनवा के मान्य हो गले अपना ही आवेला ता फिर फोन फान ना कैला हल दिनवा पर। आप कोची लड़ाई झगड़ा होते लगा, मेल मिलाप हो गले कि देखे थी दिनवा गाड़ी पर बैठा के मेहरारुआ के ने ले गले। के बाजिया बोला है, जरा से देही तो बात कर ले है। ला बाजी बात कर ला काहे था तू? हाँ प्रणाम बाजी। खुश रह बेटा, आओ का समाचार आओ? हाँ सब ठीक हो बाजी, धान उन रोपा रहले है। हाँ पानी उनी तो हेले लियो है, नौकरवे बीमार हो गलो का सलाम रो बुखार लगलो रो भेजलियो सुई दवाई लेवे ले अभी। बहन के कोढ़िया का बाजी की कामा करे के लिए से बहाना लगा दे हो? ना वैसन बात ना है, कामा तो करबे करा है बच्चा। कहल की हमर कास के बड़ी माथा दर्द दे रहा तो पैसा दिलवा दे कली जो दवाई सुई लेनी है डॉक्टर वही। ठीक होता, इन साल साहब खेती अपने रोपे था, बटाईवा छोड़ा दिल हा। तो कौची करिए हो, नौकरवा रखा लिए तो ओकरा कुछ काम धाम करवाई मैं ही कि खाली बैठा करके ओकरा पैसा कौड़ी दे मैं ही। काम भी करा है ठीक है, और बाकी हमनी दोनों बूढ़ा बूढ़ी है ये मिलजुल के नहीं कर ले भाई। ठीक होता रखा यो जाए थी ड्यूटी, फिर संझा ला करबो फोन उन। ठीक होता रख दे। ए बाबू जरा फटाक सुन दूगो कमला पसंद है तो। चेंजवा दाना 500 रुपया थमा दे है, चेंजवा ना है हमरा भिरिता। ता चेंज ना हो हमरा भिरु, जे हो से ही हो, देखी न होते ना। बहन के हम तोरा ही का नौकरी करे लिए, हमरा का एकदम अनपढ़ समझाही। साल भर रह गई तो लूट के खाजू तो हानि के लूट के। हाँ हेलो बोला। आओ सब बढ़िया। हाँ सुना लियो कि मेहरुआ के घुरावे लगे नहीं है, कहाँ घुरा रही है? आपने तो कल हा कि जरा घुराही फिराही, मुंड बहाल जीता, चौमिन छोला चाट खिलाही, मान सम्मान आदर करही, तो एकरे सेवा पानी में लागल ही आओ का? ना आजकल माए बाप के सेवा से ज्यादा मेहरारू के सेवा करल जाहे, जमाना बदलने के है। सुने था तू का? सुने था को ना हासा हो ला, जरा समझावा ने तू ही ले बात करी ने। हम कौची बात करेंगे भाई, सुर लगा हथी नाव। कहा हो न साहेब कि हम कोची बात करिए, भाई सुर लगा हथी आओ, यही भाई सुर के देन हो कि तोरा फ्री में शादी हो गलो, समझनी? देखिए दूसरा के बहकौनिया में मत रहिए, नहीं तो बर्बाद हो जाइएगा। दुनिया तो हंसने ले तैयार है, अब मौका दे रहे हैं लोगों को हंसने के लिए, समझ रहे हैं? अपना दिमाग से चलिए। एगो कहावत हो ना कि भैंस के आगे बीन बजावे बैठल भैंस पगड़ाए रे, से हिसाब एकरा में हो, एकदम थुथुरवा साफ हो, एकरा कोई समझ में ना आवा हो आगे पीछे। अरे जरा बात कराओ ने, सुने था थू भैंसुर ये तक आप पहले से न बात कर रहा है, साटल थोड़ी ही उनका मैं। हाँ प्रणाम भैया। हाँ खुश रहिए। पति को संभालना पत्नी को काम रहता है, और पत्नी ही अगर पति को टेंशन देवे लगे तो पति तो अनबैलेंस होवे नहीं करेगा। हमरा देख रहे हैं कितना बड़ा त्याग कर रही है हमारी पत्नी, हम उसको छोड़ के 6-6 साल विदेश में रहते हैं, ऐसी धन दौलत होता है। सब समझ रहे हैं भैया, गलती हम ही से हुआ। लोग जैसे तैसे बोल के हमारा कान भर दिया था, हम उन लोग के बहकावा में आ गए थे भैया, माफ़ कर दीजिएगा। लेकिन अब हमको समझ में आता है। अभी कहाँ समझ में आया है मैडम, आओ समझ में आएगा, टेंशन काहे ले रहे हैं। एक समय था कि हम भी गलतफहमी का शिकार हो गए थे, पूरा गांव घर टोला टाटी मिल करके हमको कान भर दिया था कि तोर मेहरारुआ से दिना फसल है। उसके बाद हम दीना को अपने घर से धक्का मार करके भगा दिए थे। दीना रोते हुए अपना घर गया था, पूछिए सामने सुन रहा। उसके बाद जब हमको सच्चाई का पता चला तब अपने आप में बहुत पछताए कि हम बहुत बड़ा गलती किए अपने दोस्त के साथ। उसके बाद जा कर के हम खुद अपने से दीना से माफ़ी मांगे कि दोस्त हमसे गलती हो गया, तुम सच्चा हो हम झूठा थे। आपको भी यही होगा, जब सच्चाई का पता चलेगा ना तब समझ में आएगा कि दीना गलत लड़का है या सही लड़का है। हम आपको बता देते हैं कि हमारा मेहरारू और दीना में कोई गलत संबंध नहीं है, न हमारा पापा और मम्मी में गलत संबंध है। सिर्फ और सिर्फ हमारा और दीना के बीच दोस्ती है, था और जिंदगी भर आएगा, कोई तोड़ नहीं सकता है माइके लाल, हम आपको बता देते हैं। ठीक है भैया, जो गलती हुआ से हुआ, आज के बाद ऐसा गलती कभी नहीं होगा। हमको भी समझ में आ रहा है भैया कि आप लोग के दोस्ती था है और भगवान करे जिंदगी भर रहे, कभी किसी का नज़र ना लगे। नजर तो खुद आप ही लगा रहे हैं, दूसरा कोई कौन लगाएगा। गांव घर टोला टाटी आपको पता नहीं है कितना कोशिश किया हम लोग का रिश्ता तोड़वाने के लिए, लेकिन नहीं टूट पाया। उन लोग हमारा और दीना के बीच में गलत फहमी पैदा कर करके लड़वा दिया। दूसरा में हमारे घर में चरस हीरोइन और दारू फेंक करके जेल भेजवा दिया। उसके बाद भी हम लोग का रिश्ता खराब नहीं हुआ, आज तक हम लोग का रिश्ता बरकरार है। अब बीच में आप पड़े हैं तो अभी देख लीजिए, अगर आप खराब कर सकते हैं तो रिश्ता खराब करिए, इसमें हमारा कोई घाटा नहीं है मैडम, आप ही का घाटा है, सोच लीजिए। नहीं भैया, अब हमारा आँख खुल गया, अब ऐसा गलती नहीं करेंगे, माफ़ कर दीजिएगा। हम चाहेंगे कि आप अपने दोस्त के ऊपर हमेशा अपना कृपा बनाए रखिए भैया। गलती तो हमसे ही हुआ है, क्षमा कर दीजिएगा छोट बहन समझ करके। चलिए कोई बात नहीं है, सुबह का भूला हुआ आदमी अगर शाम को घर वापस चला आता है तो उसको भूला हुआ नहीं कर सकते हैं। पति पत्नी मिल करके रहिए, प्रेम से रहिए, घर परिवार को देखभाल करिए। हम तो अपना परिवार छोड़ करके इतना दूर रहते हैं, अपना परिवार को देखते हुए हमारा परिवार को भी देखिए, समझिए कि हम लोग अपना परिवार हैं, जिंदगी भर समझे और हमेशा समझेंगे भी। हम तो यही कामना करेंगे, आपसे हम यही आशा रखेंगे। दीना कि आप भी हमारा घर को देख रेख करिए, आप भी हमारा घर आइए जाइए, क्या दिक्कत है। क्षमा कर दीजिएगा भैया, हम बार बार बोल रहे हैं, लोग जैसे तैसे बोल करके हमारे मन में बहुत सारा कचरा भर दिए थे, लेकिन आज हम वो अपने बातों से सारा कचरा निकाल दिए। हम अपने पति के ऊपर शक किए, हम अपनी सगी बहन जैसी बहन पे शक किए, हम अपने आप पे बहुत शर्मिंदा फील कर रहे हैं भैया, माफ़ कर दीजिएगा, आज के बाद ऐसा गलती कभी नहीं होगा। चलिए ठीक है, हमें आशा है कि हमारी बातों ने आपके ऊपर असर किया होगा। आज के बाद घर में काला कलेश मत करिएगा, पति पत्नी मिलजुल करके रहिए, प्रेम से रहिए, ताकि 10 कोई अच्छा कहे। ठीक है दीना, रखियो। ठीक हो रख दा। कुछ दिमाग में घुसा कि अभी भी भूसा समैले है। चलिए ना, अब कोई भूसा नहीं संभाल है, सब निकल गया। राहुल के पापा लगते हैं बहुत पढ़े लिखे हैं ना जी। पढ़ा लिखल ना है तक ऐसा ही विदेश कमा रहा है, और अच्छा पद पर है, कान पढ़वा आदमी अब विदेश कमा लेता है। और इंसान भी अच्छा है, बहुत दयालु है, देखते हैं कितना अच्छा से समझाते हैं। नेक इंसान ना हती तो ऐसी तोरा से फ्री में शादी करा दिल तू, बिन पैसा के, बिन पैसा के तोरा से हम शादी करे जाए हलियाओ। हमार बापा 7-8 लाख रुपया कम से कम तिलक ले तो हाल। हम तो तोरा से यही कहल चाहो पागल ठेठी पागल के जलमाल कि हमरा यरवा के मेहरारुआ से अगर गलत संबंध रहता हाल तो हमार यरवा घरवा से धक्का मार करके निकाल देता हाल, हमरा ओकर ससुरा ससुरिया धक्का मार करके निकाल देता हाल, अपन घर में रह देता हाल परिवार नियन। तू पागल हो गई है जैसा कराए दूसरा के बहकावा में आकर के। बाप मेरी माफ करा, गलती हो गलो हमरा से, काहे तो ही हो, आज के बाद शक ना करबो। हमरो पता है दोस्ती तोहरा और यारवा के बीच में है, ओकर मेहारू के बीच में ना। अब हमारा आँख खुल गेलो, चला। आँख खुल गेलो, जहना से काखिया बंद कर करके बैठल हनी, सब तो लीलवा लगा करके धर देनी। वो कहावत है ने कि रहमान धागा प्रेम का मत तोड़ो चटका आए, और टूटे तो फिर ना जुटे, और जुटे तो गांठ पर जाए। अब रिश्ता भी जुड़ती तो ऊ रिश्ता रहता है पहिलका नियन। विश्वास करता थी हमरा पर? चाला ने सब करता थी, तू टेंशन काहे ला ले रहला है? रिश्ता हमरा से बिगड़ले है त रिश्ता बनाना भी हमरे काम है, तू टेंशन ना ला चला। अरे बाप रे बाप, पहले हमरा सूते दा चचा, दोनों चुतड़िया में सुइया देलको ऐसे बड़ी दर्द दे रहलो है। सूत सूत आराम से, पहले कहनो सुई नाले ना लगा रे। याद ना हो चचा, कहना सुई ले लियो ऐसे, अबरी बड़ी दिन पर बीमार पड़ लियो है बप्पा। अच्छा आराम कर, आज भर ठीक हो जी। माँ दवाई ववाई नहीं दिलको रे? दवाई 2 दिन के दिलको है चचा, डिकिया में रखल है। धनेश्वर भैया और सब? और सब कौची पूछे, ठीक हो बैठे ने। जहिया जाकर के लगा सासुर पुतो समझैलकी से छौड़ा समझ गेले, गाड़ी घोड़ा चलवावे लगला। अरे बहन के खनी एके होता तू, तोहरा का पता हव। अभी एगो कहावत है ने कि गदहवा के मीरा नहीं मिलल है, मीरवा के गधा नहीं मिलल है, से वाला हिसाब है खनी के। ओहे घड़ी नहीं देखना ही कितना जिदाबदी होले दोनों में। भैंसमारा छौड़ा धक्का मार के दिनवा छौड़ा के निकाल दिल के अपन दुआरिया पर से, भाग हमरा यहीं से। छौड़ा रोते अले अपन घरे, लगले कि अब एखनी के रिश्ता टूट गए, जिंदगी भर जुटे वाला नहीं है। लेकिन फिर एक जगह गड़िया सुंघा ललथी हल ने, वैसे ही फिर कर रहा थी। देखिए दोनों फिर मिल जात एक बहन के खनी के नौटंकी अभी पता नहीं हो तोरा। का खनी में रिश्ता ऐसे एकरा बहन के समाज में ना आवे, इतना होला के बाद तो आदमी मुँह ना दिखाते है। दिनवा छौड़ा के मेहरारुआ कसनी कैलके कि नहीं जाए लो तोरा ओकरा ही, तो खनी आवे लगल थी एकरा ही। का खनी के रिश्ता टूटते बताई तो। ओ खानी सासुर पुतोह अपने से ना आयल बाजी, दिनवा के माइया गेल ओखानी के बुलावे, दिनवा के समझावे उमझावे ला का। तो दिनवा 2 दिन से रूसल हलथिन, खाना दाना ना खाइत हलथिन, त वही समझावे ला ओखानी आयलथिन हाल। हम ना जान हियै। ओखन के मानतरा आए गे, तोरा का पता छोड़ा रूसते ना आल तो ओखन मनावे कैसे आते हाल, कोई न कोई तो बहाना चाहिए न मिलावे के। हाँ ई कलाहा त भला के बात मना लियो, लेकिन दिनवा के मायवे ललथन दोनों के बुला करके समझावे ला। चला चला ना राहुल के मामी से खाली मिल करके चल जीवे, मिठाई उठाई खिला के। तोरा जाइला हो तो जो देखी सामने बैठल हथु यरवा के पापा, जाकर के गोड़ उड़ लगले ही, घर द्वार दे करके आओ जल्दी, हम नहीं जीवो। काहे नहीं चलेंगे, चलिए ना तुरंते चलावेंगे राहुल के मम्मी से मिल करके। हम कह रहे हैं ना कि नहीं जाएंगे, तुम जाओ मिल कर करके आओ, हम आज्ञा को उल्लंघन नहीं कर सकते हैं। इस घर परिवार पूरे सदस्य का आज्ञा था कि तुम आज के बाद हमारे दुआरी पर नहीं आना, जाओ तू अपने काम धाम करो, अपना परिवार फैमिली को देखो। तो हम आदेश को आज्ञा को उल्लंघन कैसे कर सकते हैं? हम सब दिन इस घर के फैमिली का आज्ञा का पालन किए हैं और आज भी कर रहे हैं और ज़िंदगी भर करेंगे। जाओ तुम जल्दी मिल कर के आओ। यारवा त आदेश करवे कैल को जी, फोनवा पे ना बुलाल को, बोलवे कराल थू। खाली यरवा के कहने से नहीं होगा, जब तक इस घर के पूरा फैमिली का आदेश नहीं होगा, आज्ञा नहीं मिलेगा, तब तक हम इस घर में पैर नहीं रख सकते हैं। अच्छा ठीक होता, तू यहीं रहा, हम आवा यो खाली दीदी के मिठाई खिला करके। प्रणाम पप्पा, राहुल के मम्मी घरे ना हथिन? खुश रह बेटा, भगवान करो तोरा सब बुद्धि दो। घर ही आओ जाही ने, कहाँ के नहाल? गेलीवा है जरा बोध गया पापा। प्रणाम दीदी। अरे खुश रह, बैठ कुर्सिया पर। आज कैसे कैसे तू हमरा ही चल ना, देखल हलाओ? देखल त नहीं हलो, लेकिन देखाइल थुन त ना अलियो। ला एकरा में प्रसादी हको, गेल हलिए मंगला गौरी मंगला मैया के दर्शन करे। चल मंगला मैया करथुन की तोरा सब बुद्धि देथू। और दिनमा ना अलाओ, कन्ने हो दिनमा? उ रोडवे पे हथु, कहल थू जो तू मिल करके आओ, हम ना जीवो। काहे ना आयल थी हमरा ही, मार गिर गेलै कि रुसल हथी? अब रूसल हथु की फूलल हथु से तोहर दुलारुआ देवर हथु, जा करके पूछा। देख छोटकी, हम तोरा छोटकिए कहबो, काहे कि तू हमरा से तो छोट है है। दिनमा हमर दुलारुआ सब दिन हलथी और हथी भी और रहताथी भी। तू कहा ही कोची? हम कोची कहबो दीदी, हम तो यही कहबो कि हमरा अपन छोटा बहन समझ करके माफ कर दीहा। हम तोहरा उस दिन फोन पे बहुत कुछ भला बुरा बोल देलियो, लोग हमरा बहका देलको हल दीदी, हमरा ईसन के बारे में पता ना हलो। चल छोड़ हटाओ ई सब बात के, हम भुला गलियो तुहू भुला जो। हर इंसान से छोटा मोटा गलती होवा है। एक बात हम तोरा कहल चाहिए कि हमर घर और तोर घर से रिश्ता हमरा ढुके के बाद ना बनले है, ई पहला ही से चलल आ रहले है। हम ढुकलिए तो ई रिश्ता के बरकरार भी रखलिए और तू ढुकलही तो रिश्ता के बिगाड़ देनी। खैर कोई दिक्कत ना हो, तोर मर्दाना हथुन अपन मर्दाना के बस में रख, ओकरा से हमरा कोई लेना देना ना हो। ऐसन बात नहीं है दीदी, आखिर हमरा से तो गलती होले है, माफ करिया। उनका पर साहेब भी फोन कर ले हलथिन तो उनको दिया माफी उफी मंगा लिए। अब हमरा समझ में आवा है दीदी कि आखिरकार हमरा परिवार और तोहरा परिवार के बीच इतना घनिष्ठता के कारण का है। कौची तोरा समझ में अइलो? का वजह है कि हमर परिवार और तोर परिवार के बीच में इतना कलोजली है? साफ समझ गेलिए दीदी, इतना पागल नहीं है। दोनों परिवार के बीच के कलोजली के सिर्फ और सिर्फ एक ही कारण है, साहेब और हमर पति के बीच के दोस्ती और बचपन के यारी, और कोई कारण ना है दीदी। हमरा से गलती हो गलो, माफ कर दिया, आज के बाद ऐसन गलती ना हो तो। अब समझ में आ गलाओ, तोर दिमागवा में ही मैंने समाइल हलो ने कि तोर मर्दानवा के हम पटाइले ही आओ। सब भरम दूर हो गलो दीदी, वैसन कोई बात ना हो। जे भी भला बुरा हम तोहरा बोला लियो, अपन छोट बहन समझ के माफ कर दिया दीदी, गोड़ पर थियो। रहे दे, कई बार गोड़ तू लगमा हमरा। अगर हमरा और दीना के बीच में गलत संबंध रहते हल ना कन्या, तो हमर मर्दाना एक दिन दीना के दुआरी पर चढ़े ना देते हल। जौन हमर बिगड़ल मर्दाना है ओकरा एक बार शक हो गले हल, कान भर देलथिन हल सब गांव घर जैसे तैसे बोल करके से दीना से खड़े लड़ाई कर लेल के हल। लेकिन बाद में जब सच्चाई पता चली ना कि दीना गलत ना है ना हमर मेहरारू गलत है, तो अपने से जा करके तोर मर्दाना से माफी मांग को हल ना। अगर विश्वास हो तो अपन मर्दाना से पूछ ली है। आपने कोची कहा हूँ दीदी, बातिया हमरा साहेब जी भी कहल थी। अब हमर मन में कोई गिला शिकवा ना रहलो, आज के बाद कोई शिकायत सुने ला ना मिलतो दीदी। हम तोहरा से रिक्वेस्ट कर रही हो, निहोरा कर रही हो कि जैसे अपन घर के सदस्य पहले बना के रख ले हलू वैसी रखा। जहिया से घर से निकाल देलू है दीदी, जहना से इतना प्रेशर में रहा हो, इतना डिप्रेशन में रहा हो कि हम ही जाना ही हो, टाइम से खाना पीना ना खाओ। अच्छा सब होते, तू टेंशन कहला ले रहनी है। कोई भी काम बिगाड़े में टाइम लगा है, लेकिन बनावे में टाइम लगा है कि ना लगा है। अच्छा ये बताओ कि तोर मर्दानवा मान सम्मान उठक बैठक बढ़िया से करा हो ना कि नहीं करा हो? नहीं करा हो तो बोल, साहेब से ओकरा शिकायत करवाए। तू जाना ही ना कि दिनवा सिर्फ और सिर्फ एक के आदमी से डरा है, साहेब से, और केकरो से ना डरा है। नहीं दीदी, काहेला शिकायत करवा, हम मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा में कहनो ना कमी कर ललथी है, काहेला झूठ बोलवा। जाहियो दीदी आके रोडवा पे खाड़ हो का तो गेले से कोची करे लगले। अच्छा जो दीना अभी हमरो से रुसल हथी, फोन फान नहीं करे थी। अच्छा काहो फोन करे, जाहियो दीदी। आइलो से बड़ी देरी रुकलो, कोची कहा लोगे? अब एकरो समझ में आ गले बाजी, कहे थे कि दीदी माफ करिया, आज के बाद ऐसन गलती नहीं होतो। दूसरा के बहकावा में आकर के ऐसे ऐसे कर दिलियो, हमरा बिगाड़ देल थुहल। बहन के दूसरा के बहकावा में रहा है। एगो कहावत है कि तूरी मरा ले लूरी से अब पानी पिया ले कूड़ी से वाला हिसाब कर है। तब कहे कोची अब अपन कमाए और खाए, ओकरा बिना हमार कमा ना हो रहा है। दू गो ट्रैक्टर एगो बोलोरो लेकर के दे दिल के है ना। अब एकरो समझ में आ गले बाजी, बतिये से पकड़ ना रहली है। दोनों बेकत गेल हल थी मंगला गौरी, तो वही प्रसादी लेकर के आयल हलै, दिन में भेजल थी होत कि जो जा करके पहुँचा लाही। हाय रे ठीक है, गेला धाम पर तो प्रसादी भेज दिल के, लेकिन वो खानियों सब बाले बच्चे के घमंड टूटिए गेला। वो खानियों के घमंड हो गए हल न कि हमरे बेटवा के वजह से ओकर घर चल रहे है, ओकर बेटा विदेश कमा रहे है, अब ओकर बेटवा हमरा ही नहीं आवा है त का हमर बेटो विदेशवा नहीं कमा रहले, हमर घरवा नहीं चल रहले है। तब ओकरा कहे के मकसद कुछ हो चचा आई तो फिर। सर तू का लहद यार नहीं रे, तोरा का मनी भगा रहलियो है। आप का अते हमरा ही ओल छिले, ओकरा टूटल साइकिल पर चले का औकात ना हले बाबू से देखी घड़ी कहाँ से कहाँ पहुँच गेले। से हमरे बेटा के नहीं देन कहीं, चाहे तू उतरा चौली कहीं दू गो ट्रैक्टर के मालिक बनल है, एगो बोलेरो के मालिक बनल है, घर दुआर सब बना लेल। तू चुपचाप ईमानदारी से काम कर, तोरा काला मनी भगे हो। हम मांग करके खा लू कबूल चचा, लेकिन चोरी छिनारी करना हम पाप समझियो। जहने उतना मनी भांगवा पर पैसा गिरे ला करके तोहरा दिलियो कि ना चचा, मन में अगर हमार पाप रहता तो पैसा गायब ना कर देतिया। कलिए ना हमार मालिक के कहीं न कहीं सो गिर गेलो होत, हम ला करके तोहर हाथ में दिलियो कि ना। हम वैसन गलत लड़का ना है चचा। ना बेटा तू प्यार से रह, प्रेम से रह, अपन घर परिवार नियन। तोरा कोई दिक्कत हो तो हमरा से बोल। देखी तू कहनी के हमरा बुखार लगल है चाचा, तोरा 500 रुपया दे करके चल अलियो ने, दवाई सु करा करके अनी। लेकिन बेटा जिस दिन पकड़ लेबो कि तू हमार घर परिवार से छल कर रहना है, हमरा से छल कर रहना है, वही दिन तोरा हम अपन दुआरी से दूर कर देबो, एको सेकंड न लगेबो बेटा, सोच ली है। एकरा ला तू निश्चिंत रह चचा, शिकायत के मौका कहनून देबो। हमरा तो अपने आप में लगत रहा है तोरा ही कौन ऐसा काम करिए कि हमार काम देख करके तू खुश हो जा। खैर हमरा ही ज्यादा कामे कहाँ हो, जे तोरा से बना हो से कर, जानवर गोरू देख। अब खेती बाड़ी के बात है से जहाँ तक होवा तोरा से कर, ना होते तो फिर मजदूरा लगा करके करवाई है। अब तोरा मजदूरा खोज के लाना है, मजदूरा लगाना है, धान काटनी खोजना है, धान काटनी लगाना है, ये सब काम तो तू करमा ही न हो। और तू न करमा ही तो तोरा मनी रखा लियो है काहेला। ऐसा बात ना है चचा, जे बानते से करबे भी काहे न करबे, हियाँ के लिए बैठ के खाए वैसा लड़का ना ही है। ना जे कमा से करमा ही ना, अभी हमन के जे बूढ़ा बूढ़ी के बनाई से कराई तू तो ऐनिए कामे करे। अब ज्यादा तोरा से हो तो लेबर मजदूर खोज करके लाही, लेकिन कैसू तो काम कराभी न पड़तो बाबू, तोरा रखा लियो हमनी काहेला। अब तबीयत ठीक लग रहा है जी? पैखाना रुका? हाँ मालकिन सुइया दिल को सुता लियो जरा ता मियाजवा ठीक लगे लगलो। जरा यार निया पे फोन लगावा ना, काहे थलथिन काहे ला रूसल हथी, दीना हमरा पे फोन करा हथिन। के मैडमा बोले थला बहन के ऊ करबे न करे त हम करिए। करहा ने मनु तू छोटा है ये है त इधर से कर देबा त का दिक्कत हो जीता। त तू अपने मोबाइलवा से करही ने, हम काहे ला करे जिए। अच्छा रुका लगावा हियो। का कनाय? हाँ प्रणाम दीदी, खाना उना खा लेल हा? हाँ खैलिया, तू ना खैनी? खैलिए नहीं दीदी, तोहरे लहरा देवरवा रूसल हो, खाना ना खाई थोला बात करा। दीना भी है ने से रोजीना रुसा है, अबरी काहेला रुसा देनी, जरा बात कराही तो। ला बात कर ने। दत बहन के फालतू वाला काम काहे कर रहा है, रखने। नाय बात करेला कहे था को दीदी, काजन काहेला रुसा देला है। काहे दीना रुसल काहेला हा हमरा से जी? काहेला हम रुसो मैडम, फालतू की खाली बोरा रहलो है की। ता आओ सब बढ़िया हो ना, का तो फिर रुसल है, खाना नहीं खा रहा है। वैसन कोई बात ना है, झूठ बोला हो। और सब ठीक हो ना? साहेब फोन कैलथू हाल? भोर ही कैलथू हाल, कहे थियो कि 10 कठवा वाला रसीदवा कटा दिल है हाल, पूछे थलथू। नाय कटलो है मैडम, खाली दौड़ावे थो। खान का हो 10 दिन में हो जाएगा, 15 दिन में हो जाएगा, 20 दिन में हो जाएगा, वैसी करते करते आज 6 महीना हो गए। तोहर हम रसीद कटवा देवो, टेंशन नहीं लिहा, वो हमार टेंशन है। आए दीदी नयका नौकरवा रखले हा, जेकरा ना कहा हा उ ई सब करे ना जाना हथी। ई मोटा मोटी है छोटकी, जानवर गोरू खेती बाड़ी करे वाला की पढ़ल लिखल है। अच्छा ठीक है, हम सब करवा देवे ना, टेंशन काहे ले लेत है। ठीक हो करवा दिया है, रखा ही हो। आई जी बिना ऐनवा देखले मनवा ना लगल कर हलो, रोज भोरे भोरे उठ करके जा हला ऐना देखेला, अब यार अन्य कैसे रहा हो। फिर बहन के फालतू वाला बात बोले लगना तू, बाजार जी तो पड़ाक द कर। अरे मजाक करे थियो जी, खिसियाई था हा काहेला, काहे थियो ना यारवा 6-6 साल पर देश रहा हथिन त यार निया कैसे रहा हो जी। अबरी हमू चल जीवो, कहलती कि अबरी तोरो ले ले चलबो, बीजा बना रहा थी है। हम तोहरा छोड़ के 6 दिन त रहबे न करबो, 6 साल तो बहुत दूर के बात हो, हमहू नहीं जीबो साथे साथे। बहन के खिसवा वाला हाल तू कर हाँ कि बेटवो मीठो भातरो मीठो केकर क्रिया खाओ, भातरो के न त्यागल चाही और रुपयो गिनल चाही, सब कुछ तोरा कहाँ से मिलता। ऊ बेचारी 6-6 साल मर्दाना के त्याग करके रहा है ब्रह्मचारी बन के, तब ने रुपया पसूता है। कुछ पावे खातिर कुछ खोवे पड़ा है मैया, समझ गिनी। पूरा बासी मुराहा हो से हमहू जाना ही है, तू हाहा काहेला। अब हमरा कोई दिक्कत ना हो, एक नजर ध्यान देवल करा। तोरा मजाक ने सुझाहा, वो औरत ना है देवी है देवी, सबके बस के बात ना है अपन इच्छा के त्याग कर देना। काने के नहीं के ला दे खाए ला। जाय थी पापा खाना मांगे था थू, आवा ही पापा। बैठल कोची करे जाए ना हाडी फैक्ट्री मोड़वा पर से खादिया लेकर के आवे ने, 2 बोला DAP और 3 बोला यूरिया, 1 बोला पोटास और 2 बाल्टी जाम ले लिया, धनवा सब रोपाग ले खादिया डलिए है ये ना। तब पैसवा चचा? पैसा ओकरा एके बार हिसाब हो जाए ने, खाली के यही ने दे देता, धान वाला गेहूँ आज या गेहूँ वाला धान वाजी हिसाब हो करके सब ओकरा मिल जा है। हमरा चिंतो ता न चचा, यही मोड़वा पार केती पर दुकानिया है। हाँ यही वाला मोड़वा पर जाए ने, ना हो तो मलकिनिया से फोनवा पर बात करवा दिए ही। ठीक हो तो आवा लेकर के चचा, और भी बड़ी काम है। जे कैला से ले दे के बैठाइए दिला ने छोटकी। हम कहे लगी ले दे के बैठा देवे भैया, पाप के घाड़ा भरा है तब फुटवे का रहे एक दिन। Oh, no! जाना ही विकास की बिनेसर चा के पुतोहिया ओकरा ही काहे ला जात हल तू, सच्चाई पता चल ला? हाँ सच्चाई पता चल ला, का तो दिनवा छौड़ा खाना न खाई थले 2-3 दिन से, वही समझावे बुझावे गेल थी हल। खाना कोची ढूकते हो, छौड़ा तो बजड़ के मार पर लो होत, बजड़ के जहने बिनेसर चा नौकर रख लेल को होत तहने अंदर से कड़ार गिलो होत कि ले रे बहन के हमर छुट्टी होला। कड़ार कोची जाते जी, ओकरे ही रह के ओकरे पैसा से जारी संपत्ति बना लेल। संपत्ति छोड़ा ने जी, सबसे ज्यादा विपत्ति तो पतारकी के परल कि दिनवा के पति बना करके रख ले हले, अब ओरा कैसे रतिया में नींद आवत होते बापा से भगवाने मालिक है। अदात भैया जेकर मनमा मिलल रहता ओकरा लख घोरन घोर देबा तो उ मने जाइत है, उ तड़ापिए जीते। अब ये है कि राते दिने ओकरा ही घुसर रहा हला या मना हो गला त चोरी छुपे से मिलता है, गोरकी एकरा कहीं छोड़े वाला है और दिनमो कहीं ओकरा न छोड़ता है, जौन ओखनी में प्यार है हम न जाना ही आए। Oh, no! छोड़ देते बेचारी के काहेला, मर्दाना ऐसे 6-6 साल विदेश रहा है। चल भाई कम से कम दिनवा एगो के घर तो बसैले है ने। भैया हमरा बिनेशा चाचा भेजल थू ने खाद खातिर। तोरा हम चिन्हियो ना हो, तू बिनेशा चाचा के कौन ही? हम उनका ही काम कराई भैया, काल जो खाद लेकर के आओ, देखत ना है उनके गड़िया है। Oh, no! तू काम करही कहना से उनका मैनेजर रहा दिनवा तो ओकरा हटा दिल थी। ओकरा हटाइला 2-2.5 महीना हो गए भैया, का तो बड़ी मनी पैसा घोटाला कर दिल के हाल। Oh, no! अच्छा ऐसा बात है, काय बड़ा लेवल है? लेवल है 4 बड़ा यूरिया, 3 बड़ा DAP, 1 बड़ा पोटास। तबरी बड़ी मनी खाद मंगावे थथिन, का बात है हो? Oh, no! बात कुछ ना है, पहले इजारा और बटैया दे हलथिन ने, इन साल अपने से करे थथिन। ओ ऐसा बात है, तोरा खेतिए करे ला रखल थुए ना? हाँ भैया हमरा खेतिए बाड़ी करे ला रखल थुन है, लेकिन पैसा कौड़ी हमरा दे के ना चलाइल थुन है। तोरा जाए बड़ा कहल थुए, तू ले जो ने उनका पैसा खाता पर लिखा, एक ही बार हिसाब हुआ है। Oh, no! वही कहा देहियो। कह देवाही कोसी, उनका पैसा एक ही बार हिसाब हुआ है हो, तू तो आ जाए नहीं है। चल चले न गोदामा में। बोले ना बेटा, आओ का समाचार है? सब ठीक हो माँ। अभियो पहुनवा वैसी का रहथुन गे, ओकरा घर आवे जाला छोड़ला थू कि अभियो जाथू? अब तो साहेबा दूसर नौकर राखिए लेल के है मैवा, तब ओकरा ही कौची करेला जीताथिन। चल ठीक हौ ता बढ़िया से रहा थू ना, गाड़ी घोड़ा चलवावित हथू? गाड़ी घोड़ा सब बरसातवा में बांध है माँ, ऐसा ही घरे बैठल रहा थी, बालू निकले है ये नहीं, नदिया में पानी आल है। अब बाजिए कैसन होगे? बापा के कहेला नाम ले ही गे, मारियो भी जेतोल तो हम संतोष कर लेतियो हाल। देखी ना कैसे पी कर के झूम रहलो है। के एकरा बहन के हम लंगा घर में बियाह लिया है, हम चौकीदार के दमादे, चौकीदार के। देखा ही कैसे भूख रहलो है बेटा, लगा है कि जहर दे के मार दिए एकरा निर्बंसा वाला की। छोड़ हटाओ ना माँ, बाजी आज का नया बिरहलथिन है, अब पैसवा कहाँ से लावा हथिन मम्मी? पैसवा जेकर सेकर बेगौरी कर रहा हो का पिए भर दे दे हती औ का एकरा घर चलावे ला। ठीक हो त रखा ही हो मम्मी। ठीक हौ रख दे बेटा। तो काहे न सुरुचिया के मैवा, अबरे हम मुखिया के चुनाव लड़ेगा, मुखिया के सब जनता हमरा सपोर्ट करे ला कह रहा है दिल खोल के। कोड़ फूटा खाए के रोजी हा जे मुखिया के चुनाव लड़वाही के तोरा बहकैले हा? सब जनता का आशीर्वाद मिले थे आओ का, नहीं होते तो 2 कट्ठा खेतवा ऐसे बेच देवे, मुखिया बन जीबी तो सीधे गया में न जमीन लेवे, तोरा पता आओ। कौची कहाँ ही कि 2 कट्ठा खेतवा ऐसे एकरा बेच के चुनाव लड़वाए? एड़वा देखे था ही कि ना देखे था ही? देखे थी लक्ष्मी, देखे थी। हाँ तो चुपे चाप रहा, ज्यादा भांज ना तो स्विच ऑफ कर देबा। Okay very good, thank you. चल जो, एक बड़ा DAP एक बड़ा यूरिया हो गलो ने, तोर काम हो गलो, खाली एक आधा पैसा हमरा दे दी है। काय हो मालिको बोलता हूँ ना हो। दार बहन के मालिकवा कोची बोलते, पैसा के आंधर है, सऊदिया के रुपया गिरा है महीने महीने, ऊ का के 3 बोरा ले लिया, हम ले लिए 4 बोरा, का के 2 बोरा DAP ले लिया, हम ले लिए 3 बोरा, दुकानदार के साल भर पर हिसाब हुआ, तब ला गड़बड़ाते ना, एकरा बहन के यादे रख ले रहते, तू निकाल ने हम उतना मैनेज कर लेबे ने। कहाँ है छौड़ा, घरी है? घर ही ना है तो कहाँ है, नदी में का तो पानी आ गले, बालू निकालते ना है तो का करे। आवा बिनेश्वर भाई कने चल रहा बैठा। आइलियो है खास करके तोरे भी हो। बोला ने कोची कहाला? काहे खातिर आइबे कैलियो तो कहबो ना, कहतियो बेटवा घरी हाव। हाँ घर ही हको भैया, बोलाइयो। घर ही आओ तो जरा बोला ही ना, हमरा कहे के मकसद हाउ नहीं चने सर भाई कि पहले से बार बटैया सब खेती देले हलिए तो हमरा उतना टेंशन नहीं रहा है, जे बात छूट के दे हले से दे हले। इन साल नौकरवा रख लेली तो सोचे थी कि सब खेती बाड़ी अपने से करैया, और बेटो 2 बीघा खेतवा खरीद के तो खेतिया हो जा है 1.5, ना हो तो पुरानका ट्रैक्टरवा हमरा दे दे। खेती बाड़ी ताव के चीज़ है, ताव पर करावे पड़ता है, नैका अपन राख जे भी बालू तालू में चलते से अपन चलते। देखी एकरा बहन के हम कहली कि रिश्ता खराब होते, बतिया सामने आते और आइए गए।